संगवारी हो, जय जोहार। स्वागत अभिनंदन हे आप मन के अपन यूट्यूब चैनल चीनू मोना सीजी ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो, आप मन सब कुशल मंगल हो ना? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो आप मन। तो संगवारी हो, तीज तिहार आने वाला हे। अब आज मोना ला तीजा लेगे बर ओकर मइके के मन यानी मोर ससुराल के मन आने वाला हे। तो घर में ओकरे तैयारी चलत हे संगवारी हो, वो पैकिंग वैकिंग करत हे। तो घर आज पूरा सूना हो जाही संगवारी हो, काबर कि चांदनी मन भी तीजा माने बर जाए के तैयारी ओहू मन करत हे, ओहू मन जाने वाला हे। तो घर पूरा तरीका ले सूना हो जाही संगवारी हो। ये छत्तीसगढ़ के परंपरा हे, रीति रिवाज हे कि हर लेडीज मन ह अपन मइके जाथे तीजा तिहार मनाए बर। तो ये छत्तीसगढ़ के परंपरा रीति रिवाज ला निभाना भी बेहद जरूरी हे संगवारी हो, काबर कि इही में सबके खुशी हे और सबके खुशहाली हे। तो संगवारी हो, घर में बस ओकरे तैयारी चलत हे, ओकर मन के पैकिंग सैकिंग चलत हे। तो आज के ये वीडियो के माध्यम से आप मन ला यही देखे बर मिलही संगवारी हो। तो वीडियो अच्छा लगही तो लाइक कमेंट शेयर जरूर कर दूहू और वीडियो ला कंटिन्यू देखो संगवारी हो। चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी ले चैनल ला सब्सक्राइब कर दू, साथ में बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भुलाहू। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। देख सकत हो संगवारी हो, अभी टाइम होत हे 3:30 बजे हे, लेकिन मौसम देखो आप मन, कितना ज़्यादा काला घटा छाए हुए हे। एकदम ऐसे लगत हे जैसे शाम के 6-7 बजने वाला हे लगभग, ऐसे लगत हे। बहुत ही ज़्यादा मौसम एकदम काली घटा छाए हुए हे, बहुत तेज बारिश होही ऐसे लगत हे। मौसम एकदम ज़्यादा बदल गए हे आज। पानी गिरत हे थोड़ा थोड़ा, और हमारे घर डाहन आए हे ऊँट, और लइका मन ह दौड़त हे। जल्दी आ तो। पानी गिरत हे और पानी गिरत में आए ऊँट और एमन फुल खुश। बैठेगा क्या लाला? बैठ गए? हाँ। और लइका मन सब झन कूदत। आई, चीची कर दी। चीची, ए गाइस, ये चीची कर दिया है। टट्टी। नब्बो। भैया, चीची कर दी। अतका पानी गिरत म बेचारा ऊँट ह घूमत हे, तो मोला लाग गे दया। मैं सोचूं कुछ खिला देथूं करके, तो मैं ह खिलात हूँ पूड़ी अउ केला, अउ मस्त खावत हे। अउ लइका मन ह देख के भारी खुश होवत हे संगवारी हो, कार कि कभू कभू ऐसे जीव देखे बर मिलथे। अउ पानी गिरत म ओमन ह खूब नाचत हे अउ ऊँट के मजा लेवत हे। के चूड़ी ले कहाँ भाग गए हो? जल्दी आना। अन्नो, आ तो। हाँ तो। ये तो छत्तीसगढ़ बन गए। काबर लुकात हे? ये मन सब चूड़ी लेवत हे। संगवारी हो, 2 दिन पहली एकर पैकिंग चालू हो गई हे तीजा जाए के। पैकिंग करत हे खतरनाक टाइप हे, देख सकत हो आप मन। अतका एक्साइटमेंट हे एला तीजा जाए के कि ये तैयारी करत हे पैकिंग। के दिन बर जात हस मोनू? एक महीना। हैं? एक महीना बर। एक महीना बर? देखा तोर मुंह ला। देख ले, ये दे। एक महीना बर जात हूँ कहा थे। मुंह धो के आए हस? हाँ। एक महीना बर जाबे। फुल पैकिंग वैकिंग चलत हे एकर। के ठन बैग लेगत हस मोनू? अरे बाप रे, देखो संगवारी हो, के के ठन एकर बैग पैक हो गे हे। तो पहुंच गे हे संगवारी हो मोना के पापा यानी कि मोर ससुर जी अउ मोर छोटे छोटे साला मन ह अउ बाकी अउ सगा मन ह। अउ अभी घर में होवत हे खाना पीना। चकरन के फुल केक के तैयारी चलत हे, सब झन किचन में बिजी हे। अउ एती मैडम जी ह खाना परोसत हे पापा मन ला। तो संगवारी हो, हमर प्यारी भाभी ह आज बहुत ज्यादा खुश हे, काबर कि फर्स्ट टाइम तीजा मनाए बर जाही अपन मैके, अउ ओकर यहाँ पापा मन आ गे हे ले बर। देखो आप मन ह, अउ हमर भाभी बहुत ज्यादा खुश नजर आत हे। देखो एकदम पापड़ वापड़ खात हे, पूरा फुल खा पी के जाहूँ कहत मैके। अउ बहुत ज्यादा हैप्पी हे। अउ बुआ भी एती कुछ कुछ बनात हे, स्वागत के तैयारी में लगे हुए हे। बुआ भी पापड़ तलत हे, देखो। ए ले पापड़ खा। मीठू, मीठू, डरत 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 केला ला डरत हा, मत दिखा, केला ला डरत हे। मिट्टू भैया पापड़ खाएगा? भैया पापड़ खाएगा? ओ बेटा पापड़ खा रहा है, पापड़ गिर गया हाथ से। ओ, ए ले और खा, ए ले पकड़ो। हाँ भैया पापड़ खा रहा है। मिट्टू, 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 मिट्टू भैया पापड़ खात हे संगवारी हो, देखो हाथ से पकड़ के। वो भैया, मिट्टू भैया, वो आपको नहीं दे रहे हैं बेटू, आपको पापड़ नहीं दे रहे हैं। छोटा मिट्टू भैया को पापड़ नहीं दे रहे हैं। ए लो, पापड़ खाएगा भैया? कैसे खाएगा? पिंजड़ा में तो आप बंद हो। ये लो, ये लो, आप पापड़ खाओ, ठीक है, खा लो, खाओ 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 खाओ, खा लो। तो देखो संगवारी हो, हमर भाभी के पूरा पैकिंग में भैया हेल्प करत हे। मैके जाए के फुल तैयारी में हे भाभी, एकदम ज्यादा खुश नजर आत हे, जाना हे आज करके। अउ भैया भी फुल एकदम पैक करत हे, देखो आप मन ह फुल पैकिंग में लगे हुए हे, मैके भगाए के तैयारी में लगे हुए हे। भैया भी बहुत ज्यादा खुश होत हे, चल 6-7 दिन बर थोड़ा से फ्री रहूं कहात हे, मस्त एकदम खुश नजर आत हे। अउ ये दे भाभी हा थोड़ा बहुत मेकअप बचे हे, ओला भी करत हे कंप्लीट, फिर निकलही भाभी अपन घर। सही में जाए के एक्साइटमेंट कुछ ज्यादा ही हे। तो कब आबे मोना? एक महीना बाद बोले ना। अब बैग वाला देख ले तब भूल गए। देखो संगवारी, कतका कन बैग निकाले हे, देख सकत हो आप मन ह। के ठक बैग लेके जात हे, कतका दिन रही नहीं पता। टाइम लगाथे ना तैयार होए में ह। हाँ, मोर साइड बोलू, तेकर साइड बोलू। हाँ, कम 5 दोनों मिनट, जाओ, तीन ही 5 मिनट में हो जाता है। गगन वासु लेगे बर आए और निखिल, निखिल नहीं आइस? नहीं, नहीं बंद, स्कूल की। कैसे लगत? फुल जाए के एक्साइटमेंट। कहाँ जात बेटी चांदनी? चाची कहाँ जात हे? है? अपन मम्मी को जा। कहाँ जात हे? तहूँ जाबे का? पूछ तो कहाँ जात हस कि? पूछ तो कहाँ जात हे? मैं अपन नानी माँ घर जाऊँ। पूछ न, वो कहाँ जात पूछ ना। है? चाची कहाँ जात पूछ तो। मैं नानी माँ घर जाऊँ। चाची कहाँ जात पूछ ना। काबर? का धरे हस? तोर चाची के पापा खउवा ना नहीं हे, मांग ना जाना। जाना। चाची सन जा। हैं? बोल, महूँ ल लेग बोल, महूँ ल लेग बोल। ओ। नहीं, ते पढ़ दे, ते पढ़ दे बेटी, पढ़ दे, ते पढ़ दे। सुन ना, जल्दी आबे चाची के बोल दे। बोल तो। काला। यार दे, चलो बाय। बाप रे, कहाँ जाथस चांदी? कहाँ जाथस? काकर घर? कोन हे रे? भाभी मन घलो जात तीजा, रेडी हो गए। हाँ, नहीं खींचबो, खींचबो भैया, खींचबो। काबर नहीं खींचबो? कब आबे वो? छरहार के बिहान दिन के। हैं? सोमवार के हूँ कभी। कब आबे? सोमवार के? त गणेश कोन मढ़ाही वो? गणेश। हाँ? खुश रह बेटी, खुश रह, खुश रह। पाँव पर ना रे। पाँव पर, पाँव पर, चाचा, पाँव पर। खुश रहो। दादी के? दादी के। दादी के। खुशी के, जल्दी आबे। दादी के। हाँ। जल्दी आबे। अहिवारा कर। अहिवारा। ए, रुक, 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 फोटो खींचूं, रुक। हाँ, चल बैठ, चल बैठ। जल्दी आहू चाचा की दे। हाँ, जल्दी लाबे कर। गणेश मढ़ाबो, जल्दी आबे। डोंगरगढ़ जाबो, डोंगरगढ़। डोंगरगढ़ जाबो हमन तो। जल्दी आबे हैं। हाँ। ते चाची लानबे जल्दी से। चाची घलो। ते खुदे भागत हस त। बाय, बाय, बाय बेटी, बाय, बाय।